अस्सलाम वालेकुम, मुंहिंजो नालो तबस्सुम क़य्यूम मल्हा आहे ऐं आउं यूथ एक्टिविस्ट आहियां। अॼु FJF वारनि जी असां थोराईता आहियूं जो उन्हनि असांखे इन अवॉर्ड जे क़ाबिल सम्झो। असां जेको बि सोसाइटी में कमु था कयूं असांखे उनजी इनकरेजमेंट मिले थी त पोइ असांजो हौसला अफ़ज़ाई वधे थी ऐं ॿियो ॿियनि नौजवाननि में बि उहो शौक़ु पैदा थिए थो त असां बि पढ़ी लिखी पंहिंजे माइटनि जे लाइ, पंहिंजे पेरेंट्स जे लाइ प्राउड थियूं ऐं पंहिंजी सोसाइटी जे लाइ को कमु करियूं ऐं उन्हनि जे लाइ उन्हनि खे प्राउड फील करायूं ऐं असांखे उहा सुठी मोट बि मिले थी। असां सिंधी माण्हुनि जे लाइ ऐं मज़लूम माण्हुनि जे लाइ कमु कयूं था त असांखे उहा ओतिरो ई इनकरेजमेंट मिले थी, ओतिरो ई हौसलो मिले थो। ऐं औरतुनि जे आलमी ॾींहं जे हवाले सां इहो चवंदमि त औरतुनि जो आलमी असां मतिलबु औरतुनि जो आलमी ॾींहुं मल्हाइण जो मक़सदु इहो ई आहे त औरतूं खे इंसानु सम्झो वञे ऐं औरतुनि खे हिरास न कयो वञे। मार्केट्स में लोकल गाॾियुनि में इदारनि जे अंदरि उन्हनि खे हिरासमेंट न कयो वञे, उनखे मतिलबु उनखे इंसानु सम्झो वञे त इक्वलिटी हुजणु घुरिजे। असां सभिनी खे अलाह साईं इंसानु ठाहे मोकिलियो आहे ऐं असां सभु इक्वल आहियूं। फस्ट ऑफ ऑल असां इंसान आहियूं सभु।